भारत सरकार के कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी के अंतर्गत क्रम किसान वाणी गांव में किसान के साथ। ई क्रम म आज किसान वाणी हबरे हावे विकासखंड खरसिया के कोरा म बसे गांव करपीपाली के अंगना म। करपीपाली विकासखंड खरसिया मुख्यालय ले 10 किलोमीटर के धुरिहा में अउ जिला मुख्यालय ले लगभग 35 किलोमीटर के धुरिहा म बसे हावे। मैं हवों तुंहर किसान वाणी के गोठकार संगवारी दिलीप चौधरी अउ मोर संग म हावे तुम्हर गोठकारिन बहिनी नीलू प्रधान। आज के कार्यक्रम में सबो किसान दादा मन के स्वागत हावे अउ हमर कति ले सबो झन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। दादा हो, आकाशवाणी रायगढ़ किसान वाणी प्रभाग के प्रयास रथे अपन के आसपास के अन्नदाता किसान मन के सुख दुख ला बांटे के, तुम्हर किसानी के डहार अवइया समस्या ला चतवारे के, तुम्हर बुता काम क्रियाकलाप ला, तुम्हर अनुभव ला साझा करे बर, तुम्हर श्रम गाथा के कहानी ला दूसर किसान मन तक हबराए बर आज हावे किसान वाणी तुम्हर द्वार मा। तो किसान संगवारी मन कर गोठ बात किया जाए, नीला। हाँ भैया। तो पहली मैं किसान संगवारी कर ले चर्चा करत हूँ। किसान दादा, पहली तो हमर कति ले आप मन ला राम राम। राम राम। अपन के नाम बताइहा। मोर नाम बिहारी लाल पटेल हे। अच्छा। ग्राम करपीपाली, विकासखंड खरसिया पड़थे। अच्छा, तो आप मन खेती किसानी करत हा? हाँ, करत हों ना। तो खाली खेती चलत हे कि अउ संग में कछु सहायक व्यवसाय अउ चलत हे? खेती के संग में मछली पालन भी लघु रूप में करे हों। अच्छा, मछली पालन भी। हाँ, मछली पालन और गाय भी पालत हों। अच्छा, माने मिश्रित खेती आप मन करा चलत हे? मिश्रित खेती करत हों। तो खरीफ में तो धान लगाथन सब किसान। हाँ। तो आप मन अभी रबी में का लगाए हे अपन खेत में? रबी में गेहूं लगिस हे। अच्छा। 2 एकड़ खेत में। हाँ। और ये सब्जी उब्जी लगे हे घर के उपयोग के बर। अपन घर के उपयोग बर। हाँ। तो संगवारी, आप मन के ये तालाब बड़ बढ़िया, बड़ सुंदर दिखत हे, ये कतका क्षेत्र में हावे? ये हर 14 डिसमिल में लगाए हों। 14 डिसमिल में? हाँ। अउ एमे मछली पालन करे हे? हाँ। तो का प्रजाति के मछली रखे हे यहाँ? एमे तीन प्रकार के हे, एक ठो पंगेसियस कथन ते हर हे। हाँ, पंगास। हाँ, पंगास हर, और रोहू और कतला हे। अच्छा, माने त्रिस्तरीय जोन मछली पालन कथे, हाँ। एक ठे ऊपर में भोजन करथे, एक ठे मझोलन में आवे, एक ठे खाल्हे में। हाँ। तो आप मन ये मन ला बाहर ले दाना पानी देथा या तालाब में ही वो मन ला मिल जाथे? नहीं, दाना देथन, बाहर ले देथन। अच्छा। अभी नया तालाब हे, नया शुरू करे हों। अच्छा, पहली बार मन डाले हन? पहली बार डाले हन एमे। अच्छा, तो आप मन के ये कोठा भी मने लगे हे एकर करा ले, एकर ले का लाभ हो जाथे आप मन ला? कोठा ले जैसे गाय पालन होइस हे ना, तो ओमे के जो कोठा उठा ला धोथन, गोबर उबर, सब वो, अच्छा। तालाब से लगे हुए हे कोठा हर। हाँ। तो यहाँ के पानी, कोठा के पानी ले तालाब में डालथन, तो मछली मन के भी वो दाना वाना रथे। अच्छा, ओकर संग में दाना, खरी जोन भी रथे, हाँ। या गाय गोबर कर रथे, तो ओमे भी बहुत से मछली मन बर पोषक तत्व मन रथे, हाँ। वो सब तालाब में जाथे। हाँ। अउ एकर अतिरिक्त भी गोबर ओबर मन ला आप मन तालाब में डालत तालाब में डाल देथन, हाँ। तो मछली मन बर अउ खाना पीना के व्यवस्था? और बाकी तो है, दाना भी देथन, जो दाना रेडीमेड आथे तेला। अच्छा, घर में जोन घरेलू उपयोग इस्तेमाल होथे। हाँ, सब्जी उब्जी के जैसे ते मन ला भी डाल डंठल देथन, माचिस, पान पतई माचिस, वो सब मतलब देथव, मछली मन मतलब बढ़िया खा पी के भोगाथे। हाँ। तो बहुत बढ़िया व्यवस्था हे आप मन के। यहाँ पानी के भरे रथे तालाब में आप मन के कि? पानी अब जैसे बरसात के तो भरथे कहा। हाँ, बरसाती तालाब तो, हाँ। और जो कम पड़थे ना, तो वो ट्यूबवेल हे, वहाँ ले भरथन ओला। अच्छा, तो संगवारी, ये देखत ऐसे दिखत हे, मने तालाब, आप मन के बोर के पानी तालाब में जाथे। हाँ। तालाब ले फेर मछली मन बर भरे रथे, नावा पानी हे, नावा होत रथे। हाँ। अउ वहाँ ले ओवरफ्लो होथे, तेहर आप मन के गेहूं के खेत में मन हाँ, जाथे। निकासी जो ओवरफ्लो करे हन, हाँ। तेहर गेहूं के खेत में माने पलो देथन ओला। अच्छा, तो आप मन मने तो गेहूं के खेती तो बहुत पहली ले मने करत होइहा। हाँ। मछली पालन के आप मन नवा अनुभव बतात हा। हाँ। तो यहाँ ले मछली निकलही तो आप मन मछली बेचिहा? हाँ, मछली बेचबो ना सर। हाँ, तो ये में अब समय समय ले निकलही। अभी कतका बड़े हो गिस, कब डाले रहा आप मन? अब एला वो में 3 महीना होत हे। हाँ। तो लगभग 500 ग्राम हो गिस हे। अच्छा, तो ये तालाब के ऊपर में आप मन पूरा अतकी बड़े एरिया ला जाली ले घेर रखे हे? हाँ, वो सर, वो चिड़िया वगैरह आ जाथे ना, जो पनबुड़ी कथन हे, गिधवा अच्छा, वगैरह। रेवना, गिधवा, जोन मन मछली मन ह सांस ले बर कि ऑक्सीजन ले बर ऊपर में ऊपर आथे, हाँ। ते मतलब ओमन नुकसान पहुंचाथे। नुकसान पहुंचाथे। तो ओकरे बर डाले हन ओला। अच्छा, अउ मनखे मन ले तो खतरा मने नहीं होही, या ओहू मन के, अच्छा, जाली लगा दे हा तो ओहू मन कोई मार मरे के ले जात होही, तो ये सब ले बच जाथे। हाँ, वो आदमी मन ले खतरा नहीं हे, अउ कैमरा वैमरा भी लगा के रखे हन। अच्छा। हाँ। आधुनिक प्रकार से माने होत हे, मिश्रित खेती आप मन करत हा, पशुपालन करे हा, मछली पालन करे हा, वहाँ ले आप मन खेती भी माने करत हा। बहुत बढ़िया आप मन के व्यवसाय चलत हे और बढ़िया चलत रहे, ऐसने विश्वास के संग आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, राम राम। हाँ, नीला। हाँ भाई। अउ किसान मन करा बातचीत कर ले, ओमन के अनुभव ला साझा करबो। हाँ भैया। किसान संगवारी, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। आप मन के नाम बताइए। फनस राम जायसवाल। हाँ, हाँ। अउ कहाँ के रहने वाला हो आप मन? ग्राम करपीपाली, पोस्ट बसनाझार, तहसील खरसिया, जिला रायगढ़ के। हाँ, किसान भैया, देखत हा आप मन कतका सुग्घर जो है कृषि करत हा, तो अभी के बखत बेरा म आप मन का का खेती करे हा? अभी के बेरा में धान के खेती करे हन और कटवाए हन और टोकन कटवा के धान ला बेचबो, सूखा सूखी के रखे हन अभी। रखे हा का? हाँ। त धान के खेती जो आप मन करे हे, एला कतेक एरिया में करे हा? 4 एकड़ के अनुमानित हे, 4 एकड़ में करल हे। 4 एकड़ में करे हा का? हाँ। त का धान लगाए रहे हो आप मन? जमुना, हाँ, जमुना। लगाए हा का? हाँ, हाँ। त जो आप मन धान लगाए हे, एहर आप मन ला प्रति एकड़ जो है बढ़िया उत्पादन मिलिस हे? हाँ, बढ़िया मिले हे। अच्छा, बढ़िया। 24-25, 24-25 कुंटल प्रति एकड़। हाँ, तो एहर देखिए तो अनुमान से बहुत बढ़िया उत्पादन मिलिस हे का? हाँ, हाँ, बढ़िया मिले हे। अच्छा, तो जोन अपन धान के खेती करे हे, एला का से कटाई करथा आप मन? ओला गीला ला मशीन वाला चेन ले लगा? नहीं, नहीं, गीला ला हाथ कटाई। हाथ कटाई करे हो? हाँ, और सूखा ला हार्वेस्टर। त गीला मने आप मन के डोली में पानी मने सतत बने रथे? नहीं, कीचड़ वाला। हाँ, नहीं, वो कहथन। तो आप मन खाली बरसात कालीन मने फसल लगाथा कि गर्मी में भी लगाथा? गर्मी में नहीं लगाओ, बरसाते कालीन में लगाओ। आप मन कती तो तिवरा मोटरा के बढ़िया खेती होत रहिस। हाँ, तिवरा अरसी लगान, राहेर भी लगान, लेकिन ये बंदर के चलते नहीं लगा पान। अच्छा, ये पूरा बर्बाद कर देथे। अउ तिवरा मोटरा ओमन के तो बढ़िया भोजन हे ओमन के। हाँ, हाँ। तो पान ल भी सुलर खाथे अउ फल ल भी मने सुलर खाथे। पूरा, हाँ। तो आप मन एकर चलते मने रबी के फसल ला बिल्कुल छोड़ दे हे। हाँ, नहीं लगानो, बेंदराच के चलते परेशान हे। हाँ। हाँ। अउ खरीफ फसल में जोन धान लगाए हे, एकर तो अभी जैसे प्रक्रिया चलत हे, आप मन मंडी में हबराए के पहली जोन सावधानी रथे, वो सब ला? हाँ, वो सावधानी सब सुखा के बढ़िया करके ओला रखे हन और ले जाथन मंडी में। जब मने नंबर आही, टोकन, हाँ, कट से। टोकन कटवा के। हाँ। हाँ। कहाँ होथे आप मन के मंडी? हमार मंडी हे बसनाझार में, उप केंद्र। अच्छा, कतका दूरिहा पड़थे आप मन के गांव ले? यहाँ ले 2 किलोमीटर पड़ गई। लगभग 1 किलोमीटर। 1 किलोमीटर। अउ किसान संगवारी मन बतात हें। हाँ। हाँ, तो दादा, ये में जैसे धान मन हम अतकी मेहनत ले कमाए रथन, हाँ। तो लुवाई खानी या जैसे डोहारथन, जोरथन या ढाला करथन, हाँ। तो बहुत धान के दाना मन मने गिर जाथे। हाँ। ये किसान के एक ठो मेहनत पसीना, हाँ, के कमाई हे। हाँ। तो एकर सावधानी सुरक्षा बर आप मन का उपाय करथा? जैसे ट्रैक्टर मन में तीर तीर में गुआथे, ते मन में बोरा छिपा दे बर, हाँ, होथे। हाँ। अउ भुइयां में सीधा जे करे साड़ी की तिरपाल उरपाल कछु ला मने, हाँ, बचा उचा के। तिरपाल लगाथन, बोरा ए करथन, वो कोना कोना में ट्रैक्टर में लानथन। हाँ, वही सब ला कहत रहे, हाँ। का एक एक दाना किसान के मने, हाँ, खून पसीना के कमाई रथे। हाँ, हाँ। अउ एक साल में एक खेड़ धान एक दे। हाँ, हाँ, एक एक बार। हाँ, तो किसान भैया, अपन कतका बढ़िया जो है अपन जानकारी हमन ला दे हे, तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। नीला। हाँ भाई। अउ किसान संगवारी हो तो बैठे हैं, ओहू मन के मने सुझाव ले ले, तो हाँ मन भाई। का का खेती करत हे? हाँ भैया, किसान भैया, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। आप मन के परिचय बतावा। भारत राम, करपीपाली। भैया, अभी के बखत बेरा मा आप मन का का खेती करे हा? अभी तो हल्दी लगाए हन। अच्छा, हल्दी लगाए हा कहा? हाँ। हाँ किसान भैया, आप मन हल्दी लगाए हा कहा? हाँ, हल्दी लगाए हन। तो केतेक में लगाए हा आप मन एला? मेड़ में लगाए हन। अच्छा, चारों तरफ। मेड़ में लगाए हा? हाँ। तो एला मेड़ में कैसने लगाए हा? खेत में लगाथे एला तो? ओहर आजकल जगह के शॉर्टेज रथे ना। हाँ, हाँ। अउ त मेड़ में ना बेंदरा भालू ले ओहर ला नी खाए बेंदरा भालू। अच्छा, माने वो संगवारी बतात रहिन कि तिवरा मोटरा ला बेंदरा खा देथे, हाँ। लेकिन ये ला हरदी ला माने बेंदरा बेंदरी घलो नी खाए। नी खाए। तो आप मन मेड़ में लगाए हे संगवारी, अउ अतकी मस्त दिखत हे, अउ बड़े, हाँ, बड़े पेड़ आप मन के हरदी के दिखत हे। हाँ, बड़े बड़े पेड़ हे, ओला पहिली लगाए जाथे। कोन खानी लगाथे एला? ओला दू पानी गिर लेथे त। त धान ला पहिली लगा ले रथा, ओकर बाद तहाँ ले ओकर पार में लगाथा एला? हाँ, धान लगा ले रथन, अभी नी लगा भी रहन अउ धान भी लगा ले रथन, वो पानी के ऊपर हे वो हर। हाँ। पानी दू पानी गिर लेही ना, तो मेड़ ला खोदाई करके ना, लाइन एक ठी गार खींच देथन। अच्छा। गार खींचे के बाद ओमे कचरा कूटा पैरा सरे रथे ना। अच्छा, माने सड़ा गला, माने पैरा जोन ला ह्यूमस हमन कथन। हाँ। या गोबर खातू। हाँ, ओइला ना डाल देथन। तेकर बाद डीएपी दे देथन, डीएपी के बाद बीजा गिरा देथन। अच्छा। बीजा गिराए के बाद तोप के ना हल्का से मांदा खींच देथन। अच्छा। पहली, और दूसरा बात, मेड़ में लगाए के कारण, छोटे मेड़ में लगाथन ना के, हाँ, हाँ। तो डोली के पानी हर ओमे जाके ना, अच्छा। ऑक्सीजन ले लेथे ओमे। पार के ऊंचाई हे ज्यादा नहीं रहे, त डोली के नमी हर ओमे माने मिलत रथे ओला। मिलत रथे। जब तक माने धान के फसल है या पानी के दिन है तब तक बर। तब तक बर। और पानी छोड़ देथे तहाँ ले? पानी छोड़ देथे तो जमीन के नमी के रहत ले पार के ऊंचाई ह कम होए के खातिर माने जमीन के नमी ह ओला पोसत रथे। पोसत रथे। अच्छा, तो अतकी व्यवस्था आप मन बिना एमे ज्यादा कुछ खर्चा करे, अतकी मस्त दिखत हे आप मन के हरदी के पेड़ ह। हाँ। तो ये कब माने कटाई हो जाही यार? अब जनवरी के आखिरी बर। जनवरी के आखिरी बर। आखिरी बर। तो एला फिर माने हरदी ओमे निकलही, तो जइसे पेड़ दिखत हे आप मन के अनुमान से ओकर कांदा ह कतका कतका होही? 3 पाव से ले 1 किलो तक। 3 पाव ले 1 किलो तक? 1 किलो। अतकी जबरदस्त फसल होए। हाँ। तो ये आप मन के पहली अनुभव हे या पहली भी करत रहेला? मैं आज तो कम से कम 25 साल होत हे। 25 साल होत हे। 25 साल होत हे। तो ये हल्दी ला आप मन फिर माने का करत हव वहाँ ले निकाल के? वहाँ ले निकाल के पहली तो घर में लानथन। हाँ। मांग रथे पिसान के, हल्दी के पिसान के। हाँ। ओला 2 घंटा उबाल के, सुखो के, हाँ। मशीन में पेराई करके, पिसाई करके। जो मांग करथे ते मन ला किलो किलो देथन। पाउडर दे देथन। पाउडर दे देथन। हल्दी के, हाँ। तेकर उपरांत बचत हल्दी बाँचे रथे, तेला बीजा बेचथन त 80 से 90 रुपया किलो तक अच्छा। जाथे, तो बीजा वाला हर। त संगवारी, जैसे कि माने खड़ा हल्दी बेचे में आप मन ला ज्यादा फायदा दिखत हे कि माने ओला पिसवा के माने पाउडर बना के बेचे में, प्रोसेसिंग करके? खड़ा हल्दी में बीजा वाला में ज्यादा फायदा है। ज्यादा फायदा है, आप मन ला वैसे दिखत हे। हाँ। लेकिन जब कछु के प्रोसेसिंग कर दे ले, लेकिन ओकर भाव माने अउ बढ़ जाथे, जैसे पैकेट छोटे छोटे बना बना के, आज आप मन जानत हा आलू रथे, एक ठी आलू हर कम से कम ओला चिप्स बना के 10 ठी पैकेट बन जात होही, एक ठी पैकेट के अभी 5 रुपया के भाव में चलत हे, तो पाँच ठी ला बेच देने 25 रुपया, एक ठी आलू ह 25 रुपया बन गिस। तो वैसने हल्दी ला अगर पिसवा के बेचे ले, ओमे ज्यादा फायदा आप मन ला, मेहनत ओमे ज्यादा है। मेहनत ज्यादा है ओमे, और बीजा में मेहनत कम है। कम है। कम है। अच्छा, एमे तहाँ ले बीजा बर बेच देथा, फिर ना अगला साल आप मन कैसे लगाथा, बीजा ले बचाए रथा तेला? हाँ, जो पेड़ में मियारी। मियारी रथे गोल गोल, हाँ। ओला लगइहा त रोंठा डंठल आथे। अच्छा। और जो कंसी निकले रथे लंबा लंबा, हाँ। तेला लगइहा त छोटे कंसी निकलथे। अच्छा। अतकी के अंतर है। आप मन धान के खेती के संग संग पार ला अक्सर किसान संगवारी छोड़ देथे मेड़ ला। हाँ। अउ खाली ओला, लेकिन आप मन ओकर अतकी बढ़िया उपयोग करत हा, अउ अतकी मने औषधि गुण ले परिपूर्ण हर प्रकार के आज हमर उस बर बिहा होए, छट्ठी बरही होए, सब में हल्दी के माने उपयोग, यहाँ तक के आदमी दुनिया छोड़ के जाथे तब भी ओला हल्दी जो चुपरा के माने भेजथन। तो अतकी बढ़िया आप मन फसल लगात हा अउ कमात हा, आप मन बढ़िया तरक्की करा, ऐसने विश्वास के संग संग आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। किसान संगवारी, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। आप मन के नाम बतइहा। त्रिनाथ प्रसाद डनसेना। अउ कहाँ ले कहत हा अपन? ग्राम करबीपाली। अच्छा, अभी के बेरा म अपन जो है का का खेती करे रहा? धान के अभी खेती कर रहे हैं। कतेक एकड़ करे रहा अपन? 3 एकड़। 3 एकड़ के खेती करे रहा। एकर बाद जैसे धान के खेती करे रहा तो अभी बढ़िया उत्पादन मिलिस हे आप मन ला? हाँ, बढ़िया उत्पादन मिलिस हे, करीबन करीबन 25 कुंटल के लगभग। हाँ, हाँ। तो अभी बेचे के व्यवस्था अपन कैसने करत हे? अब घर लाए हन, ओला सफाई, धो के सफाई करे के बाद में, टोकन कटवाए के बाद में ले जाबो हाँ, हाँ। बेचे। तो जोन अभी आप मन तो धान के खेती कर डारे रहा कहा, तो हाँ। अभी रबी सीजन आथे, तो रबी सीजन में जो है अपन का खेती करिहा? अभी ये साल रबी खेती नहीं करना चाहत हूँ कि प्रत्येक साल मने करे में नमी खराब हो जाथे, तो एक साल गैप कर रहा हूँ अभी। अच्छा, गैप कर दिया। गैप कर रहा और तो नमी खराब हो जाही और पार मेड़ ला फिर से नया दे बर लागही। अच्छा। मने आप मन के कहना ये है कि मने सरलग फसल ले ले भुइयां ह मने खराब हो जाथे। हाँ। तो आप मन जैसे पुराना समय में परती छोड़त रहिन, परिया छोड़त रहिन, वैसे छोड़े है। हाँ, ए साल छोड़, हाँ। तो अभी नमी खेत ला खाली करे है, नमी बाँचे हुए, पैरा मन ला ओकर किसे करे है? पैरा मन ला मने ये में कटवा दे हन मशीन में। मशीन में। और हाँ। डोलीच में है कि ओला चारा बर, पशु चारा बर मने ले आनथा कुटी बना के? अब कुछ ला लानथन और कुछ ला उहेंच कटवा देथन। तो डोलीच में परे रथे त ओमे कोनो आगी अगर लगा देथे त कैसे करथा? एमे आगी लगे हर आप मन ला फायदा दिखत हे कि नुकसान रथे किसान बर? आगी लगे में नुकसान रथे। नुकसान रथे। तो ओकर बाद उहेंच कटवा देथन सीधा मशीन में। हाँ। और जोताई करवा देथन। तो अभी नमी हे और जोताई कर दिया तो वो जोन पैरा कुटी हो तो सब सड़ गल के बढ़िया खातू बन जाही। हाँ, सड़ के वो सब खातू बन जाथे। खातू बन जाही और अगले फेन फसल लगइहा ओकर बर ओहर फेन अमृत के काम करही। हाँ। तो बहुत बढ़िया संगवारी, आप मन मने अतकी बढ़िया, मने सबो किसान ले ये व्यवस्था ला करना चाहिए। काहे पैरा ला आजकल मशीन में कटाथे और डोली में छोड़ देथे। हाँ। तो या तो किसान आगी लगा देथे या कोनो दूसर उपद्रवी तत्व मन आगी लगा देथे, ओह भुइयां ला बहुत ज्यादा नुकसान कर देथे। हाँ, नुकसान करथे। और यार जो कटवा के साफ ए कर देथन, जोताई कर देथन, ओमे ना नुकसान नहीं होय, फायदा करथे खाद के रूप में। खाद के रूप में वो फायदा करथे और ये फसल बर माने बर फायदा हो जाथे। फायदा हो जाथे। तो संगवारी, एमे जैसे कि आप मन ये पैरा ला मने ले आनथा और घर में जैसे वो पहली कोठार मन में राखत रहेन, वैसने करके ओमे दूसर फुटू उटू भी कुटथे करथे या पैरा कुटी काट के बेचथा, तो बोले ओमे फायदा नहीं होतिस? हाँ, बेचथन पैरा भी कटवा के और फुटू वगैरह के भी काम आ जाथे। घर के सब्जी या बेचे एकरे बर दोनों काम आथे। अच्छा। किसान भैया, देखत हा अपन कतका सुघर जो है अपन जानकारी दे हा हमन ला, तेकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ किसान दादा, हमर कति ले आप मन ला राम राम। राम राम। अपन के नाम बतइहा, अता पता बतइहा। ईश्वरी प्रसाद डनसेना, करपी पाली, खरसिया विकासखंड के रहइया हूँ मैं। अच्छा सर, आप मन के पढ़ाई लिखाई कतका होगिस? आप मन बढ़िया युवा किसान दिखत हा। हमन 12वीं पास करे हन। हाँ। तहाँ हमर पुरखा मन जो खेती करत रहिन, ते लाइन में हमन आगे हन, ओखनी नौकरी के ओतकी ये नहीं रहिस हाँ, शुरू में। हाँ। त खेती बाड़ी ला करथों मैं, 10 एकड़ खेती है मोर। हाँ। और 5 एकड़ गर्मी खेती करथन। अच्छा, तो अब किसान मन करा तो हमन गोठ बात करत रहेन, त बरसात कालीन माने खरीफ फसल के चर्चा करे हन। आप मन करा ग्रीष्मकालीन अभी जोन गर्मी में रबी फसल करत हा, हाँ। तो एमे का का लगाथा आप? एमे उरिद भी लगाथन और 4 एकड़ में धान रथे। अच्छा। और जैसे बरसात में नया नया पार देथन, तेमे हरदी भी घर खाए बर, अच्छा, लगा देथन ओमे। आप मन के किसान मन के परंपरा बन गए हे, मने, हाँ, लगत हे। हाँ। तो आप मन उरिद मने दलहनी खेती करत हे। हाँ। तो एमे मने का उरिद लगाथा आप मन? एमे वो जो फर में सुंघा सुंघा नहीं रथे? अच्छा। रावा वाला। हाँ। वो नाम ला ओतका मोला मालूम याद नहीं आथे, हाँ। ओही ला लगाथन ओला। अच्छा, बढ़िया उत्पादन ओमे मिलथे? बढ़िया उत्पादन होथे। तो जैसे अउ किसान संगवारी मन कहत रहिन कि बेंदरा के समस्या है हमर कति, तो ज्यादा क्षेत्र में नहीं रहे, तो ओकर सुरक्षा कर डारथा। हाँ। त एहा इच करा गांव मुड़ी में है खेत ह। हाँ, कोलाच करा। कोलाच करा है। हाँ। त एक न एक झी बैठेच रथन ओमे। हाँ। और जैसे बंदरा मन आही ना, त ओ दिन थोड़े ज्यादा जागरूक, सजग रहे बर लागथे। और वो मन ला बला लेथन, हाँ, घर के मन ला, हाँ, एक दू झी सदस्य हे ते मन ला। हाँ। बाकी करा तो चौबीसों घंटा बैठेच बर लागथे, खेती लगाए रथन त। हाँ। वैसे हमर किसान संगवारी मन आजकल बड़ा मने वैज्ञानिक मने हो गिन हे। बेंदरा भगाए बर बढ़िया तरीका का अपनाए रहिन, वो पुराना पंखा, हाँ। जोन हमर बर माने पंखा, टेबल पंखा करथन, हाँ। ओमे चैन लगा दे रहिन और तीर तीर में टीपा लगा दे रहिन। तो जब चले यह तो चैन है जो टीपा ला ठक ठिक, ठक ठिक, ठक ठिक, ठक ठिक बाजत रहे। तो ओमे तहां ले बेंदरा मन माने कोन मनसे हे, कोन हे करके डर में माने नहीं आए। तो ऐसे बहुत से उपाय है, आप मन कछु तरीका अपनाथा? हमन ओए तरीका ला अपनाथन, जैसे कैसेट वाला रील है जो, अच्छा, पुराना। हाँ, हवा में फड़फी, फड़फी, हवा फड़फी। फड़फी, फड़फी बाजथे। हाँ। तो ए मुड़ी ले ओ मुड़ी वाला खूंटा गाड़ गाड़ के खेत में कर दिया, तो वो आवाज करथे, और जैसे ओमन लाइन बगरा है काके ना, वो, हाँ, नीचे में फसल खाए बर नहीं आए। नहीं आए। ओमन धुरिहा ले भाग जाथे। त अउ यह तो छोटे छोटे दाना वाला है, तो चिरई चिरगुन घोले सक देथे, अहू मन एकर मने सुरक्षा हो जाथे। सुरक्षा हो जाथे, चिरई नहीं आए, हाँ। ना बेंदरा नहीं आए ओमे, बाकी वह आइच जाथे त थोड़े दूर भगाए बर लगथे वह। हाँ, नहीं तो वो तो थोड़े से अब 2 दिन, 4 दिन देखते हैं, ये तो उसने चिका के अहू मन ला थोड़े से, हाँ, डर, हाँ, हट जाथे। हट जाथे। तो बीच में वो फटाका उटाका फोड़ के हवा हल्ला गुल्ला करके मने भगाए बर लगथे। तो ये तो उरिद के बारे में होगिस। आप मन ये हल्दी कहाथा, तो हल्दी जैसे किसान बतात रहिन वैसे तरीका आप मन अपनाथा। हाँ, हाँ। तो अतकी बढ़िया आप मन के हल्दी दिखत हे, या होए के कारण का हे? एमे पैरा खातू। जोन माने पैरा सड़ जा रहिथे, हाँ। सड़ गल जा रहिथे। और जैसे दू बहार जोतवा देथन खेत ला, और जेसीबी में रपट के ना ओला पार में चघाथन। हाँ। ओकर बाद रापा में फैला देथन ओला। हाँ। और ओमे एक एक मुठा डीएपी। डीएपी और पैरा खातू, हाँ। ओकर बाद दाना ल देके तोप देथन। अच्छा, तो जबरदस्त। लेकिन आप मन कति हल्दी हो मने होत हे, हाँ। तो आप मन भी मने किसान बतात रहिन वैसने हल्दी ला मने करथा कि घर उपयोग करथा? घर उपयोग में हमर ह ज्यादा आथे। हाँ। और बाँचथे तेला वो बीजा दे देथन, कन्हू कन्हू, हाँ। आथे लेथे। और जो जानकारी होथे किसान मन की कोनो लगाबो कथे या बर बिहाव वाला घर में, हाँ। राखे रही आजकल, तो कोनो न कोनो खबर खोज करत करत मने आ जाथे। हाँ। तो आप मन बाकी अभी धान लगाए तो संगवारी धान बर धान बर ज्यादा पानी के जरूरत रथे, तो पानी की पूर्ति कैसे करत हा आप मन? पानी की पूर्ति हमर ह, जैसे बोर ह बहुत माने कम गहिला में ज्यादा पानी हे। अच्छा, आप मन क्षेत्र में पानी हे। हाँ, पानी के माने हमन ला ज्यादा ये नहीं होय तकलीफ। हाँ। दूरी हे मोर, जैसे बोर खोदे हों, ते ह 120 फीट आहे। फीट के गड्ढा है, ओतके में पानी पूरा हाँ, पर्याप्त हो जाथे। पूरा पानी पर्याप्त देथे, बहुत ज्यादा पानी हे बोर में। बहुत बढ़िया संगवारी। हाँ। तो आप मन फिर अभी धान लगाए हे, ये धान तो फिर मंडी में जाए नहीं, आप मन ला फिर माने घर को हाँ, बाहर ले आथे जो गर्मी में, ते मन ला दे देथन कोचिया मन ला। अच्छा। अपन घर ले, हाँ। कोठार में जैसे साफ वाफ करी के। तो किसान ला तो कुछ न कुछ जीविका करे बर माने पड़ही, डोली आहे, हाँ। और अभी दू फसल बर पानी हो जात हे ता। हाँ। तो बहुत बढ़िया संगवारी, आप मन ले चर्चा करके बहुत अच्छा लगिस और बहुत से जानकारी आप मन बतावा। और आने क्षेत्र मन में ये बूता होय नहीं, जोन बूता ला आप मन करत हा, हाँ। तो एकर ले अउ किसान मन ला घलो प्रेरणा मिलही और बहुत ओमन ला लाभ होही। अइसने विश्वास के संग संग आप जम्मो किसान मन के हमन सुखद भविष्य के कामना करत हन। आकाशवाणी रायगढ़ आप मन के प्रयास ला सराहत हे और एला हमन दूसर किसान मन तक पहुंचाबो। तो आज उपस्थित जतका किसान संगवारी मन रहा, फनसराम जायसवाल जी, ईश्वरी प्रसाद डनसेना जी, श्रीनाथ डनसेना जी, भगत राम डनसेना, बिहारी लाल पटेल और रोहित कुमार डनसेना, आप सबो किसान संगवारी मन ला हमर कति ले बहुत बहुत धन्यवाद और राम राम। त जम्मो किसान ला हमर कति ले राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार।